लग्गी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना ख़द्दी धुड़िया डंडी तेंगोन। हाँ, एरा ख़द्दी धुड़िया डंडी जे रई, इदिन CGL गही सिलेबस नू हूँ सजका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12 अरा BA, MA गही सिलेबस नू हूँ सजका रई। हाँ, तो इन्ना एन निमन ख़द्दी धुड़िया डंडी तेंगोन। हाँ, एरा डंडी गही लिरिक्स गा एन चिआ पोल्लोन, एन्देरना का एन लगातार दू तीन ठो डंडी मेन्तोन, आगे ना नीम डंडिन ध्यान ती मेन्ना गही चिहुट ननके और डंडिन धरके और रागेन हूँ झोकना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। इहाँ रे पतड़ा ता पान पांजा कोई पीलू कुल किड़न बाले दन बादी रे, कुल किड़न बाले दन बादी। अयो गे पतड़ा ता पान पांजा कोई पीलू कुल किड़न बाले दन बादी रे, कुल किड़न बाले दन बादी। अयो गे पतड़ा ता पान पांजा कोई पीलू कुल किड़न बाले दन बादी रे, कुल किड़न बाले दन बादी। अयो गे जुड़ी जुगस गानी रअदी कोई पीलू कुल किड़न बाले दन बादी रे, कुल किड़न बाले दन बादी। अयो गे जुड़ी जुगस गानी रअदी कोई पीलू कुल किड़न बाले दन बादी रे, कुल किड़न बाले दन बादी। अयो गे मैरी माखा पेलो बेसिया युंगड़ मझी ले चाला गे रे, युंगड़ मझी ले चाला गे। अयो गे मैरी माखा पेलो बेसिया युंगड़ मझी ले चाला गे रे, युंगड़ मझी ले चाला गे। अयो गे खीर सीखो बबस की बोस बिड़ियर गोयायो की बोरे, बिड़ियर गोयायो की बो। अयो गे खीर सीखो अयो की बो बिड़ियर गो बाबस की बोस रे, बिड़ियर गो बाबस की बोस। अयो गे मैरी माखा पेलो बेचिया युंगड़ मझी ले चाला गे रे, युंगड़ मझी ले चाला गे। अयो गे मैरी माखा पेलो बेचिया युंगड़ मझी ले चाला गे रे, युंगड़ मझी ले चाला गे। अयो गे खीर सीखो अयो की बो बिड़ियर गो बाबस की बोस रे, बिड़ियर गो बाबस की बोस। अयो गे खीर सीखो बबस की बोस बिड़ियर गोयायो की बोरे, बिड़ियर गोयायो की बो। एन गुप्तन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन, डंडी निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।